एगो होली फगुआ कबले रहनी 2.5 मिलियन क्रॉस कइले भाई चैनल वाला भाई लोग से पूछ लियो काहे गाड़ी दिला पर हमनी के गाना बजाना में कान में लील लगा के ना सुनल जाला त नीचे से देखिए नीचे से तो सुन ले कि नाथ बिना जात के भक्त जब बोलावेला तो दौड़ल चली सबरी बेचारी रोज रहिया बहारी हो तो सबरी के झूठ बैर जाके रौरा लक्ष्मण घिनैले बाकी रौरा ना घिनैले अब भक्त जब बोलावेला तो दौड़ल चली दुगोला के माध्यम से ब्याजी कहते हैं समाज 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 कि फरीदाबाद के समाज रही तो हमरे के एको लगावे ना देती अरे बाप रे बाप थाईलैंड के उलो ह के इंग्लैंड के वो फरीदाबाद होके अच्छा बिहार के धरती होके मैथ जौन होला मैथ गणित जौन के कहल जाला श्रीवास्तव जी हमारे बैठल बनी और बड़ बुजुर्ग गार्जियन बैठल बनी होने सीताबियो बाबा बैठल बनी गणित पूरा इंडिया के ना पूरा वर्ल्ड के मैथ एक होला भोजपुरी में 5 को कहल जाला का अंग्रेज एकरा के 10 कहेले सन कि 5 पे कहेले सन तो समाज कही के होके फरीदाबाद के होके अच्छा वो समाजवा में क्या दोस्त बा एक से एक कलाकार लोगों में बैठल बा गावे वाला भकोल होई तो समाज का करी समाज का करी जी बार बार समाज के रौरा दोस्त तनी महाराज आ उहे बार समाजवा रौरा का में आइल बा फरीदाबाद वाला आइल बा एक और बात करें कि जोड़ी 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 धर्मेंद्र के जोड़ी भाई मामूली धर्मेंद्र बुझात लग कादर खान का लगे काजोल खारा भी ये जोड़ी हो हतनी बाबुल के दुआएं लेते जा अब देखिए गौनई रौरा बिगाड़े वाला काम शुरू कइले बनी बिगाड़ी मौत हमने कहते कि बाबुल की दवाएं लेते जा जा तुझको सुखी संसार मिले मैके की कभी न याद आए ससुराल में इतना प्यार ये जोड़ी भाई लोग के हम कहीं कोई राहुल नचनिया कह दिया कि रखिया बंधा लो भैया सावन आई जिया भैया लाख बड़ी सहोना ई गाना बजाना के सवलिया जी शौकीन ना हुए पंडित जी ध्यान दी हम गौनई के प्रधानता दिहिले मऊगई के प्रधानता हम ना दिहिले अरे उरे जब शुरू कइले बानी एबार लंगटई करे के रौरा का लंगटई करे जब एबार के ब्यास लोग निमन निमन लोग जाना लंगटई करता रहे यूट्यूब खोल के देखी ना एबार तमाइए बहिन हो रहल बिया बड़का बड़का ब्यास लोग करत लो पैसा ई ब्यासी वो ब्यासी का नानी के गोरिया वाले बारे इनका परदादी के गोरिया देले दुगोला हो गए समाज खुश हमर चैनल खोल के देखब मुनीलाल सवलिया ऑफिशियल अरे वो खोल के देखब कतही गंदगी ना मिली हमर गाना बजाना में चांद बदरा में बा निकली बड़ा जुलुम होई चांद बदरा में बा निकली बड़ा जुलुम होई मिजाज मौसम के बदल जाई ब्यास बुझिया जुलुम होई जे उठ उठ के गिरल बा जे गिर गिर के उठल बा ओकर पांव संभर जाई त बुझिया अब किर चमका चमकल बा घाटा पर बिजली गिरी त ब्यास बड़ी जुलुम होई
कामिन के मोल हो तो कोठा पर कामना चीज के भैलू कहाँ देहल जाला काजर आंख में लगी नू तो कई गो नाम धराला सिपियावा काजर कइले बिया मरखावा काजर कइले बिया तिरछिया काजर कइले बिया कब हे बाउंड्री के अंदर रही आ जहां बाउंड्री के बहरी लागल का बेया जी कहां चूल्हा में मुंह लगौले रहो कौना चीज के भैलू कहां होला ध्यान दे कामिन के मोल हो तो कोठा पर कंचन के मोल हो तो कसौटी निशानी से घोड़ा के चाल देख तलवार के धार देख आ खचर के मोल हो तो पत्थर के लदानी से गायक के मोल स्वर गायक के मोल स्वर गवाहन के पेशी में रुआ मुकदमा लड़तानी गवाह जाके मीट भात खाई रहुआ 100 ग्राम तो तू पी के चले गायक के मोल स्वर गवाहन के पेशी में रति के सूरत और सरिता के पानी से अरे 82 मर्दों के मल हो तो रन के जुझारन में बनते अनमोल शहीद कुर्बानी से सिवान ढाला रौरा ना बुझाई रौरा बस के बात नहीं करे दुगोला में बानी हम तो कहले कि दुगोला का एंटी में विपक्ष में रौरा त इंसान है एगो गधो रही तो अपना भाषा में हेको करबे कारण कि हमरा रौरा अधिकार मिलल बा 1 मिनट हमरा कौन में समाज ना बोलेला हो बाबू लोग बोलो त कि ब्याह से बड़ी गुमटी हिलावत रे ठीक बा हम गुमटी हिला देने तले राउर ब्याह से कौन रहुआ तो वहां का अपन पछिला इंजन में हिलावे के शुरू कर देले यहाँ का जब धोती धोके नचनी हनु तो हमरा चतुरी भैया याद बबुआ अरे लड़का के प्यास जाला ना अरे लड़का के प्यास जाला ना करो हलवाई का मिठाई अरे लड़का के प्यास जाला ना हलवाई का मिठाई से लड़का के प्यास जाला ना हलवाई के मिठाई से लड़का के प्यास बुझे ना अरे हलवाई का मिठाई से तो हलवाई का मिठाई अरे बिधना के लिखल पावन जाला अरे दैबा के लिखल पावन जाला तो आदमी का चतुराई से अरे दैबा के लिखल पावन जाला आदमी का चतुराई से दैबा के लिखल पावन जाला अरे आदमी के चतुराई से अरे आदमी के चतुराई अरे मर्दा एगो मारल गइले अरे बीरवा एगो मारल गइले तो हे मौगा का मौगाई से अरे मर्दा एगो मारल गइले हिजरा का हिजराई से अब रौरा बुझत हो कि हम रौरा के कहतन कि ना महाभारत में भीष्म पितामह मर गइले केकरा चलते सिरखंडी का चलते हम जौन बात बोलब तो जगह से बोलब उड़ेब ना बोलब अब देखिए रहुआ मत डिस्टर्ब करी हाँ कनियों के भाई दुल्हो के भाई मत बनी जब पनिया सांप के खोदब तो अपन देह झाड़ के चल दी लेकिन गहुअन के रौरा उंगली दिखाएम तो भिड़िए जाए हम मान सम्मान के गौनिहार हई पहले ही कहनी है अब बताइए हम कहते बाबू की दुआ और जो नाचतिया नु उ चेलिन हमारी खुशी चेलिन हमारी है खुशिया जानता रहले ओकरा बहन के नाम है आरती और वो लगनी हमरा के माई के सामने ममहर के बड़ाई बैठी गाना बजाना हम कर के ना चाहिए देखो अब देखल जाओ अब रे वाला चैता सुनने के चाहत हई चैता सुनने के चाहत नहीं है कि